दर्शक बंधु 13 डिसेम्बर रे पार्लियामेंट उपरे जो आक्रमण देखा मिलता जदिओ यह आतंकवादी आक्रमण कहु नहीं तथापि देशर पार्लियामेंट जो लोकसभा राज्यसभा भली गुरुत्वपूर्ण सबुठ बड़ गणतांत्रिक देशर नीति नियम को निष्पत्ति आधार रे निया जाउथवा विचार विमर्श केन्द्र बोली कहुची एभली एक गुरुत्वपूर्ण सभारे जो भली भाव रे विरोध प्रकट करा जायथिला एवं ग्यास माध्यम जो भली दुईटी आरोपी एभली कांड घटाइथिले ए संबंध में एक विस्तृत सूचना आपण माने गत काली ठारू गणमाध्यम जरिया रे जानि सारिथिबानी सेमाने किए कोन पई आस्थिले एवं मोटामोटी भाव में एबे अनेक गुड़िए तदंत एजेंसी एहाकु नै तदंत करुथुवा रिपोर्ट मध्य सामना को आसीछि। ए संबंध में विस्तृत रिपोर्ट निश्चित मात्रा रे आसीबो एवं ए संदर्भ में आमे खबर तो निश्चित आपण मानकु दबु किंतु मोटामोटी वर्तमान रो जो नुआ पार्लियामेंट भवन करा जाइछि पुराना पार्लियामेंट भवन नुआ पार्लियामेंट भवन भितरे किछि जो परिवर्तन रो करा जाइछि बा निर्माण रो ढांचा रे परिवर्तन करा जाइछि एवं सबुठु बड़ कथा हला गुरुत्वपूर्ण अधिवेशन चलिबा बेले हठात सुरक्षा को नै जो भली भाव रे घटना घटिछि बा सुरक्षार अवहेला को नै जो भली भाव रे घटना घटिछि संभवतः पार्लियामेंट सुरक्षा को नहीं एक प्रकार रिपोर्ट मध्य सामना को आसीछि कि एभली घटना एते टाइट सिक्योरिटी बा एते सुरक्षा एजेंसी कार्य करुथवा बेले घटिला केमिति तबे ए घटिला केमिति ए संबंध रे जानिबा पूर्वरु एथिरे जो सुरक्षार पर्याय गुडी को रहिछि ए संबंध रे मध्य जानि रखिबा दरकार। वर्तमान जो भली भाव रे आपण माने पार्लियामेंट रो चित्र देखुचंती पुराना पार्लियामेंट नुआ पार्लियामेंट ये जो परिसर रही परिसर रे मोटामोटी पार्लियामेंट भवन रो बाहर परिसर रे प्राय दुईटी पर्याय रे सुरक्षा एजेंसी माने सुरक्षा व्यवस्था को कड़ाकड़ी करिथांती एवं प्रवेश द्वार रे एक चेकिंग मध्य होइथाय तलाशी मध्य होइथाय। वर्तमान संपूर्ण पार्लियामेंट को सुरक्षा करिवार दायित्व तीनोटी सुरक्षा बाहिनी उपरे निर्भरशील गोटे हला पारामिलिटारी फोर्स अन्यटी हला दिल्ली पुलिस एवं तृतीयटी हला पार्लियामेंटारी सिक्योरिटी सर्विसेस बा जहाँ को कहा जाए पीएसएस। यही तीन पर्याय रे सुरक्षा बाहिनी माने तदंत करी पार्लियामेंट संपूर्ण सुरक्षा भार को बहन करिथांती एवं दुईटी अर्थात दिल्ली पुलिस एवं पारामिलिटारी फोर्स परिसर रो बाहरे बा पार्लियामेंट भवन रो बाहरे एमाने सुरक्षा दायित्व रे थिबा बळे पार्लियामेंट भितरे पार्लियामेंटारी सिक्योरिटी सर्विसेस माने दायित्व रे रहिथांती एवं मोटामोटी भाव रे आहुरी मध्य पारामिलिटारी जवान रो जो गार्ड माने रहिचंती से माने संपूर्ण पार्लियामेंट रो चारि कड़ को सील करबा अवस्था रे रखिथांती। जेकोसी व्यक्ति विशेष जदि पास धरी भीतर को जीवाकु चाहिला अधिवेशन को देखा चाहिला बजेट सेशन को देखा चाहिला ताहले प्रथमरु एही जोठारे पास बना जाए एठारे एक प्रकार तदंत बा तलाशी हुए। द्वितीय रे एमाने जेतेबेले भवन भीतर को प्रवेश करंती सेतेबेले प्रवेश द्वार पाखरे थिबा दिल्ली पुलिस रो तदंतर सम्मुखीन हुअंती तलाशी करा जाए तापरे जेतेबेले भीतर को जांती एमाने पीएसएस रो दृष्टि रे मध्य थांती एवं एबे जो व्यवस्था पूर्वरु भी व्यवस्था थिला कि जेकोसी विजिटर्स बा जेकोसी लोक अतिथि भाव रे जदि जाई अधिवेशन को देखा चाहिए ताहले से कौनसी जिनस भीतर को नहीं पारिबे नाही कागज खंडे भी भीतर को नहीं पारिबे नाही मोबाइल फोन नहीं पारिबे नाही कौनसी जिनस भीतर को नहीं पारिबे नाही। ये तो गला सुरक्षा व्यवस्था कथा। द्वितीय रे वर्तमान रो जो पार्लियामेंट भवन रही खास कर लोकसभा कथा जदि कहबा एथिरे प्राय 6टी गैलरी देखा मिली थाए जहाँकि दर्शक मानक पई उद्दिष्ट थाए। प्रेस गैलरी गोटे स्वतंत्र थाए जोटी सांबादिक माने बसंती गोटे गैलरी सेठारे सुरक्षा दायित्व रे थिबा मार्शल मानक पई थाए एवं अन्यटी हला मोटामोटी भाव रे जो बाहर बड़ बड़ अतिथि मान आसंती से मान जदि देखा चाहती पार्लियामेंटारी सेशन से मानक पई मध्य स्वतंत्र भाव रे व्यवस्था करा जाई थाए। एभली एक गैलरी लोकसभा रे देखा मिली थाए किंतु सबुठु बड़ कथा हला एते सब पर्याय भितरे एभली एक सुरक्षा अवहेला घटिला केमिति एथि नै 3 प्रकार कथा सामना को आसी कहा जाउची कि प्राय पार्लियामेंटारी जो सुरक्षा दायित्व रे 301 जन सिक्योरिटी पर्सन बा सुरक्षा बाहिनी बल
କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ଅବସ୍ଥାରେ ବୁଧବାର ଦିନ ଅର୍ଥାତ୍ 13 ଡିସେମ୍ବର ଦିନ ପ୍ରାୟ 176 ଯବାନ ସୁରକ୍ଷା ଦାୟିତ୍ୱରେ ରହିଥିଲେ। ଅର୍ଥାତ୍ କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଯେଉଁ ସିକ୍ୟୁରିଟି କଥା ରହିଥିଲା ଏହି ସିକ୍ୟୁରିଟି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ସଂଖ୍ୟା କମ୍ ଥିଲା। ଦୁଇରେ ଆଜିକାଲି ଯେହେତୁ ପାର୍ଲାମେଣ୍ଟରେ ମଞ୍ଜୁର ରହିଛି କି ଦର୍ଶକମାନେ ଦେଖିପାରିବେ, ଆଜିକାଲି ବହୁ ଦର୍ଶକ ଏଭଳି ଅଧିବେଶନ ଦେଖିବା ପାଇଁ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଭିତରକୁ ଯାଉଛନ୍ତି। କାରଣ ହେଲା ପୁରୁଣା ପାର୍ଲାମେଣ୍ଟରୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ନୂଆ ପାର୍ଲାମେଣ୍ଟର ଢାଞ୍ଚା, ଏହାର ପ୍ରତିଷ୍ଠା ଏବଂ କେମିତି ଏହା ଭିତରେ ଦେଖାଯାଉଛି ଏହାକୁ ଦେଖିବାର ଆଗ୍ରହ ଲୋକଙ୍କର ବଢ଼ିଛି। ସେମାନେ ନିୟମିତ ଯାଉଛନ୍ତି, ତ ଭିଡ଼ ବଢ଼ିଛି ଏବଂ ଏହି ଭିଡ଼ର ମଧ୍ୟ କିଛି ଲୋକ ସୁଯୋଗ ନେବାର ଫାଇଦା ଉଠାଇବା ଭଳି ଘଟଣା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଏବଂ ତୃତୀୟରେ ହେଲା କି ଜୋତା ଗୁଡ଼ିକୁ ଠିକ୍ ଭାବରେ ଯାଞ୍ଚ କରାଯାଇ ପାରୁନଥିବା ବେଳେ ଏହି ଜୋତା ଦ୍ୱାରା ହିଁ ଭିତରକୁ ଗ୍ୟାସ୍ କ୍ୟାନିଷ୍ଟର ନେଇ ଯିବାରେ ଏହି 2 ଜଣ ବ୍ୟକ୍ତି ଯେଉଁମାନେ ଗ୍ୟାସ୍ ମାଧ୍ୟମରେ ଲୋକସଭା ଭିତରେ ପଶି ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ ଏ କଥା ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଏବେ ଜଣେ ଯଦି ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଭିତରକୁ ଯିବାକୁ ଚାହିଁବ ଯିବ କେମିତିଆ? 3 ପ୍ରକାର କଥା ରହିଛି ଏଥିପାଇଁ କି ଯେକୌଣସି ଏମ୍ପି ସିଧାସଳଖ ଜଣେ ଦର୍ଶକଙ୍କର ନାଁକୁ ମଞ୍ଜୁର କରିବେ ଏବଂ ସେହି ଆଧାରରେ ତାଙ୍କୁ ପାର୍ଲାମେଣ୍ଟର ଭିତରକୁ ପଶିବା ପାଇଁ ଦିଆଯିବ। ଯେଉଁମାନେ ସିଧାସଳଖ ଏମ୍ପି ମାନେ ବା ମେମ୍ବର ଅଫ୍ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ମାନେ, ସଂସଦ ମାନେ, ଏମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଏହି ଲୋକମାନଙ୍କୁ ଜାଣିଛନ୍ତି, ଅତି ପାଖର ଲୋକ। ଏହି ଆଧାରରେ ଅତି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ଦର୍ଶକଙ୍କ ଗ୍ୟାଲେରୀରେ ବସେଇ ଦିଆଯାଇଥାଏ। ଦ୍ୱିତୀୟରେ ଲୋକସଭାର ଯେଉଁ ଅଧ୍ୟକ୍ଷ ରହିଛନ୍ତି ବା ରାଜ୍ୟସଭାର ଚେୟାରପର୍ସନ ବା ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି କୁହାଯାଉ, ତାଙ୍କର ରେକମେଣ୍ଡେସନ ବା ତାଙ୍କର ହିସାବରେ ମଧ୍ୟ କିଛି ବିଦେଶ ଅତିଥି ସିଧାସଳଖ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଆସନ୍ତି। ଏମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷା ବାହିନୀ ଯଥାସମ୍ଭବ ସତ୍କାର କରି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆସନରେ ବସାଇଥାନ୍ତି, ଦୃଷ୍ଟି ରଖିଥାନ୍ତି। ଏବଂ ତୃତୀୟ ହେଲା ସାଧାରଣ ଲୋକ। ଏମାନେ ମଧ୍ୟ କେଉଁ ଜ୍ଞାତି ପରିଜନ ଯଦି କୌଣସି ସାଂସଦଙ୍କ ଚିହ୍ନା ଥାଏ ତାହେଲେ ସେଇ ବାଟରୁ ସାଂସଦଙ୍କର ହସ୍ତାକ୍ଷର ଦସ୍ତଖତରେ ଏକ ମଞ୍ଜୁରୀ ନାମା ଆଣି ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଭିତରକୁ ଯାଇଥାନ୍ତି। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ 2 ଜଣ ବ୍ୟକ୍ତି ଗ୍ୟାସ୍ ଜରିଆରେ ଲୋକସଭାରେ ହଙ୍ଗାମା କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ, ମୋଟାମୋଟି ଭାବରେ ଏମାନେ ବି ଜଣେ ଏମ୍ପିଙ୍କ ରେକମେଣ୍ଡେସନରେ ଏହା ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିଥିବା କଥା କୁହାଯାଉଛି। ଯେଉଁମାନଙ୍କର ଜୋତା ସମ୍ଭବତଃ ଠିକ୍ ଭାବରେ ତଲାସି ହୋଇନଥିଲା ଏବଂ ଏହି ଜୋତା ଭିତରେ ଏମାନେ ଗ୍ୟାସ୍ କ୍ୟାନିଷ୍ଟରକୁ ନେଇଯିବାର ସୁଯୋଗ ପାଇଥିଲେ ଏବଂ ଲୋକସଭା ଚାଲିଲା ବେଳେ ଏମାନେ ଗ୍ୟାଲେରୀରୁ ତଳକୁ ଡେଇଁ ପଡ଼ିଥିଲେ। ଏବେ ଏଇଠି ଏକ ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି। କୁହାଯାଉଛି କି ଲୋକସଭାରେ ଯେଉଁ ଗ୍ୟାଲେରୀ ଗୁଡ଼ିକ ରହିଛି ଏହା ଭୂମିଠାରୁ ପ୍ରାୟ 10 ରୁ 10.5 ଫୁଟ ଉଚ୍ଚତା ବିଶିଷ୍ଟ। ତେଣୁ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଏଠାରେ ତଳକୁ ଡେଇଁବାରେ ବିଶେଷ କିଛି ଅସୁବିଧା ହୁଏ ନାହିଁ। ଯେମିତି ଏହି 2 ଜଣ ବ୍ୟକ୍ତି ହଠାତ୍ ଡେଇଁ ପଡ଼ିଲେ ଏବଂ ଟେବୁଲ ଗୁଡ଼ିକ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଲାଗି ରହିଥିଲା ଏହା ଉପରେ ଚଢ଼ି ଆଗକୁ ଦୌଡ଼ିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ। ତାପରେ କିଛି ସାଂସଦ ସେମାନଙ୍କୁ ଧରି ପକାଇଥିଲେ। ଏହାରି ଭିତରେ ସେମାନେ ଗ୍ୟାସ୍ ଛାଡ଼ିବାରେ ମଧ୍ୟ ସଫଳ ହୋଇଥିଲେ। ଆହୁରି ମଧ୍ୟ କୁହାଯାଉଛି କି ଯେହେତୁ ଏମାନେ ପ୍ଲାଷ୍ଟିକରେ ଗ୍ୟାସ୍କୁ ନେଇଥିଲେ ବା ପ୍ଲାଷ୍ଟିକ କ୍ୟାନିଷ୍ଟରରେ ଗ୍ୟାସ୍କୁ ନେଇଥିଲେ, ତେଣୁ ଯେଉଁ ଡିଟେକ୍ଟର ରହିଥିଲା, ଯେମିତି ବିମାନ ବନ୍ଦର ମାନଙ୍କରେ ଏକ ହାଇ ଟେକ୍ନୋଲୋଜି ସମ୍ପନ୍ନ ଡିଟେକ୍ଟରକୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ, ସମ୍ଭବତଃ ଯଦି ଏମାନେ ଲୁହା କ୍ୟାନ୍ରେ ନେଇଥାନ୍ତେ ଜଣାପଡ଼ିଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ପ୍ଲାଷ୍ଟିକ କ୍ୟାନ୍ରେ ଏହାକୁ ଧରା ଯିବାରେ ନିଶ୍ଚିତ ମାତ୍ରାରେ ଅବହେଳା ହୋଇଥିଲା ବା ଧରାଯାଇ ପାରିନଥିଲା, ଯାହାର ସୁଯୋଗ ନେଇ ଏମାନେ ଗ୍ୟାସ୍ରେ ପାର୍ଲାମେଣ୍ଟରେ ଲୋକସଭା ଭିତରେ ଆକ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ ଏବଂ ମୋଟାମୋଟି ଭାବରେ ଏଭଳି ଏକ ଘଟଣା ସାମ୍ନାକୁ ଆସିଥିଲା। ଏବେ ପରିବର୍ତ୍ତନକୁ ନେଇ କିଛି ରିପୋର୍ଟ ମଧ୍ୟ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି, ଖାସ କରି ସୁରକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାରେ। ପ୍ରଥମତଃ ବର୍ତ୍ତମାନର ଯେଉଁ ନୂଆ ପାର୍ଲାମେଣ୍ଟର ଭବନ ହୋଇଛି ଏହାର ସାମ୍ନା ଦ୍ୱାରରେ, ଯାହାକୁ ମକର ଦ୍ୱାର ବୋଲି କୁହାଯାଏ, ଏଥିରେ ପ୍ରାୟ ଭିଡ଼ ରହୁଥିବା ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଏଠାରେ କେମିତି ଭିଡ଼ ଜମା ହେବ ନାହିଁ। ଯେହେତୁ ଗୋଟିଏ ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାର ରହିଛି ତେଣୁ ଏଠାରେ ଭିଡ଼ ରହୁଛି। ତେଣୁ ଏବେ ଦର୍ଶକମାନଙ୍କ ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ରାସ୍ତା କରାଯିବାର ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ଆଗକୁ ବଢ଼ାଯିବ ଏବଂ ପ୍ରେସ୍ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ରାସ୍ତା ରହିବାର ଯୋଜନା କରାଯାଇଛି। ଦ୍ୱିତୀୟରେ ଯେଉଁ ଗ୍ୟାଲେରୀ ଗୁଡ଼ିକ କମ୍ ଉଚ୍ଚତା ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଛି, ଦର୍ଶକମାନଙ୍କର ଯେଉଁ ଗ୍ୟାଲେରୀ ରହିବ ଏହି ଗ୍ୟାଲେରୀ ଗୁଡ଼ିକୁ କାଚ ଦ୍ୱାରା ଆବଦ୍ଧ କରାଯିବ। ତେଣୁ ଦର୍ଶକ ଆଉ ସହଜରେ ତଳକୁ ଡେଇଁ ପାରିବେ ନାହିଁ ଏବଂ ଆପାତତଃ ଏହି ଘଟଣା ପରେ ଏବେ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଭିତରକୁ ଯିବା ପାଇଁ କୌଣସି ପ୍ରକାରର ମଞ୍ଜୁରୀ ନାହିଁ। ଏହା କେବେ ମିଳିବ ତାହାର ମଧ୍ୟ କୌଣସି ପ୍ରକାରର ଠିକ୍ ଠିକଣା ନାହିଁ। ଏବଂ ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଲା କି ଏବେ ପୁରାପୁରି ମାତ୍ରାରେ
हाई टेक्नोलोजिकल डिटेक्टर को व्यवहार करा जिबा पई मध्य कहा जायछि एवं सबुठु बड़ कथा हला कि जेउ भली भाबरे अमेरिका रे थिबा भारतर मोस्ट वांटेड अपराधी पन्नू चेतावनी देइतला कि पार्लियामेंट रे आक्रमण करिवो बोली जदियो पन्नू सह एही घटनार कोनोसी संपर्क एजावत रिपोर्ट आधार रे बाहर को आसी नाही ए दिगरे मध्य व्यापक मात्रा रे तदंत कराजिबो कारण गोटे साधारण लोक जदि भितरे जाई गैस छाड़ी पारुची ताहले जो माने कट्टर आतंकवादी सेमान तो आहुरी योजना करी भितरे केतेबेले भी पसी जाई पारिबे तेणु एबे मोटामोटी भाव सुरक्षा ढांचा को नहीं जो प्रश्न उठुची यार त्वरित समाधान पई सरकार व्यापक प्रयास आरंभ कर देथिबा जणा पड़िची। जदि आपणक जीवन रे व्यक्तिगत पारिवारिक समस्या कर्मक्षेत्र नियुक्ति वैवाहिक समस्या वास्तु दोष एवं माली मकदमा आदि समस्या थाए ताहेले समस्यार समाधान और परामर्श पई आमकु जोगाजोग करंतु। ज्योतिर्विद डॉक्टर भवानी शंकर महापात्र, बुधेश्वरी कॉलोनी, प्लॉट नंबर 26, भुवनेश्वर। फोन नंबर 9776833302 9439444924। आमर वेबसाइट www.srijagannathastro.com। डीटीवी ओडिया देखिवा पई सब्सक्राइब करंतु एवं बेल आइकन को मध्य दबाई दियंतु।